अंजलि, दिल वाले तो बहुत देखे, लेकिन जो प्यार में पागल हो जाता है, ऐसी दिल वाले आज पहली बार देखा। मैं किसी पे हाथ नहीं उठाता, मैं किसी को थप्पड़ भी नहीं मारता, क्योंकि 2.5 किलो के हाथ किसी पे उठता है ना, तो आदमी उठता नहीं, उड़ जाता है। ओए, क्या रे? माँ कसम, यारों को तड़ी पार बोलता है। एक चिन्हा दे दे तैं मोला, एक चिन्हा देहूँ मैं तोला, मोला ले जाना रे भगा के तैं, चाहे देवे ताना। मोर बड़े मन ल मोर प्रणाम, मोर बरोबर के मन ल मोर राम राम, अउ मोर छोटे मन ल मोर बहुत अकन मया। संगवारी हो, जइसे कि आप सबो झन ल हमन लेके जात रहिथन नवा से नवा अउ पुराना से पुराना कलाकार मन तीरन, वइसे ही आज आए हन हमन संजय घृतलहरे भैया के पास। अउ आओ पहिली जानथन भैया के परिचय। भैया, आप मन के नाम, उम्र, कहाँ रहिथव, का गाँव हे, सब चीज ल बताते दर्शक मन ल। मोर नाम संजय घृतलहरे हे। जी। अउ मोर गांव हे डुमरीडीह, जो बलौदाबाजार जिला में पड़थे। जी। मैं ह कॉलेज तक के पढ़ाई करे हंव। जी। अउ अभी फिलहाल गीत संगीत में थोड़ा सा रुझान हे। जी। तो यही प्रयास हे कि आगे चल के कुछ अच्छा कर सकूं। जी। तो भैया, जइसे कि हमन कलाकारी बात करबो, तो आप मन गाना गात हव, अउ आप मन के तीन चार ही गाना हाल ही यूट्यूब में आए हे, लेकिन आप मन बहुत सारा गाना के तैयारी करके रखे हव। अउ गाना के बात करबो, ओकर पहिली ये बताते कि आप मन कलाकारी के शुरुआत कइसे करे हव, कब ले करे हव? ये कलाकारी की शुरुआत जो है, मैं बचपन से जैसे कि गाना गात रहूं। जी। सब बड़े बड़े कलाकार मन के गाना ला अपन गुनगुनात रहूं। जी। तो फिर मोरो मन में इच्छा लगिस जी। कि महू गाते करके। जी। तो धीरे से प्रयास करें। जी। तो जाके कहीं अपन दामाखेड़ा में एक ठो रिकॉर्डिंग स्टूडियो है। जी, जी। राजा मानिकपुरी भैया के। जी, जी। ओकर स्टूडियो में पहली बार मैं गाना रिकॉर्डिंग करवाए। जी, जी। एक चिन्हा दे दे तैं मोला करके गाना रहिसे। जी, जी। तो ओकर बाद फिर मैं एक ठो गाना करें सजनी दीवानी। जी। फिर एक ठो गाना है कि तोर संग मया हो गे रे। जी, जी, जी। तो मया दुलार तो मिलिस आप मन के। जी, जी। मैं अउ आग्रह करत हंव कि अउ अच्छा से मया दुलार मिलते रहे। जी, जी, जी। अउ मैं अतके कह सकत हूँ ओकर बारे में। तो जइसे कि हमन बात करबो आप मन के कलाकारी फील्ड के, तो अभी अभी आप मन के यूट्यूब में गाना, पहिली आप मन कलाकारी फील्ड में कुछ अउ करत रहे हो, जइसे डांस वांस, जइसे कलाकार मन के पास जात रहे हो, तो कि केवल सुन सुन के सीखे? हाँ, मैं ह पहले ना छोटे रहे तो जैसे कि डांस प्रतियोगिता होथे नहीं? जी, जी, जी। उसने मन में जावा, एंकरिंग करा मैं। अच्छा। मोला बुलावय, जी, जी। तो मैं जात रहा एंकरिंग करा। अउ कई प्रकार के हीरो मन के, कलाकार मन के आवाज निकाला मैं। जी, जी, जी। तो धीरे धीरे रुझान बढ़ते गिस, जी, जी। पब्लिक के सपोर्ट मिलिस, जी। ताली के आवाज मिलिस, जी। तो मैं थोड़ा सा अउ अच्छा करे के प्रयास करहूँ करके, जी। कलाकारी क्षेत्र में आए। जी। एकाध आवाज छोटे मोटे जोन ला आप मन या ककरो भी या कैसे टाइप से आप मन मंच में संबोधित करे, लॉन्चिंग करे, थोड़ा बहुत बता दो। मैं जैसे कि अपन बॉलीवुड एक्टर है ना, जी, जी। ते मन के आवाज निकालूं, जैसे कि, जी। सुनील शेट्टी हो गए। जी। हाय, अंजलि, दिल वाले तो बहुत देखे, लेकिन जो प्यार में पागल हो जाता है, ऐसी दिल वाले आज पहली बार देखा। सनी देओल। जी। मैं किसी पे हाथ नहीं उठाता, मैं किसी को थप्पड़ भी नहीं मारता, क्योंकि 2.5 किलो के हाथ किसी पे उठता है ना, तो आदमी उठता नहीं, उड़ जाता है। आहा। मिथुन चक्रवर्ती जी के। जी, जी, जी। ओए, क्या रे? माँ कसम, यारों को तड़ी पार बोलता है। जी, अरे बहुत ही सुंदर। जैसे कि आप मन कौन सा कलाकार के खास रूप से ये अनाउंसिंग में जात रहे हो? और जनरली ये सब होवत रहे रिकॉर्डिंग डांस प्रतियोगिता, जी, जी, जी। यही मन में जात रहे छोटे मोटे। अच्छा, अच्छा, मौका मिल जात रहिस तो वहाँ पास कला दिखा। जैसे कि अब थोड़ा से गाना के आप मन के बात करन कि एक चिन्हा दे दे मया के, जो भी कुछ आप मन के बहुत ही सुंदर गीत आ रहिस, ये आराधना रिकॉर्डिंग स्टूडियो आप मन बता दामाखेड़ा से, थोड़ा से गीत सुनाते दर्शक मन। बिल्कुल, बिल्कुल। जी। मोर गीत आ रहिस हे एक चिन्हा दे दे तैं मोला। जी। एक चिन्हा दे दे तैं मोला, एक चिन्हा देहूँ मैं तोला, एक चिन्हा दे दे तैं मोला, एक चिन्हा देहूँ मैं तोला, कभू सुरता कर लेबे मोला, कभू सुरता कर लेबे मोला, कभू सुरता कर लेहूँ तोला, एक चिन्हा दे दे तैं मोला। आहा हा, बहुत सुंदर गीत। कब आइस ये गीत आप मन के? ये गीत ह मोर 2021 में आए रहिस हे, जनवरी में 2021। अच्छा, जनवरी 2000। जैसे कि आप मन ह गीत ला तो खुदे लिखे हो ये गीत ला? हाँ, मैं प्रायः अपन गीत जो है ना, मैं खुदे लिखता हूँ। अच्छा। और ये गीत ला भी मैं लिखे रहे। जी। तो जैसे कि आप मन ह जी सिंगिंग लाइन में आए हो, तो जैसे कि अनाउंसिंग तो आप मन करते ही रहे हो, सिंगिंग लाइन में काकर से लगिस कि नहीं यार, अब मोला गाना चाहिए? कब ऐसे लगिस आप मन ला कि अब मोला गाना चाहिए? मैं ह आजकल कलाकार मन के देखते देखत मैं ह लगिस कि कलाकारी क्षेत्र ऐसे है जेमा लोगन मन के ज्यादा बहुत प्यार मिलथे। जी, जी, जी। तो मैं देखे कि कलाकार मन बहुत ज्यादा कलाकार हो गए, जी, तो मैं भी कर सकता हूँ एला, हाँ। कह के फिर चालू करे। अच्छा, तो जैसे कि आप मन कलाकारी चालू करे हो तो अभी 2 ही 3 साल होत हे, है ना? तो ओकर पहली जैसे कि अउ निजी जिंदगी की बात करन, तो निजी जिंदगी में आप मन का करत हो अउ घर परिवार का है, बाल बीवी बच्चा जो भी है, ये सब चीज ला बताते। निजी जिंदगी अउ कुछ नहीं मोर। जी। मैं ह तो शादीशुदा हूँ। जी। मोर दो ठन बच्चा है। जी। गांव में घर है। जी, जी। और मम्मी पापा सब है। जी, जी। बड़े भैया है। जी। खेती किसानी करथन। जी। यही निजी जिंदगी भाई मोर। अच्छा, तो अभी आप मन के अवैया गीत संगीत के बारे में बात करन, तो अभी का है, अभी कहाँ से रिकॉर्डिंग करात हो, कब कब कैसे कैसे गाना आने वाला है? मोर अगला गीत जो है अभी आराधना स्टूडियो में रिकॉर्डिंग होवत है। जी, जी, जी। बहुत जल्दी वो गाना आ जाही। जी, जी। वो गीत ला मैं थोड़ा सा गुनगुनाना चाहूँ। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। मोला ले जाना रे भगा के तैं, चाहे देवय ताना ये बैरी जमाना, नइ छोड़ंव संगी मैं हा तोर साथ ला। ये गीत है ना, बहुत जल्दी आही मोर जी, जी, जी। आराधना स्टूडियो में। जी। तो आप मन के गीत के बात करन तो एक सजनी दीवानी करके गीत रहिस हे और मोला तोर से मया है ऐसे करके। ये का बोलथे, आशीर्वाद चैनल जेन दिलीप भैया के चैनल है, वहां से देखे ल मिलिस। तो ये गीत ला थोड़ा सा बताते कि कैसे होइस, कहाँ रिकॉर्डिंग होइस, कहाँ वीडियो होइस? ये गीत ला लिखे के बाद मोर परिचय होइस दिलीप भैया से। जी। तो दिलीप भैया कथे कि ये गाना ठीक है, तो यहाँ मोर से रिकॉर्डिंग करवा ले। जी, जी। बढ़िया अच्छा से बना दूँ। जी, जी, जी। तो फिर मैं ये गीत ला ना कोरबा गए, जी। कोरबा में दिलीप भैया के रिकॉर्डिंग, आशीर्वाद स्टूडियो में जी, जी, जी। दोनों गाना एक साथ कराए। जी। बढ़िया वीडियो भी बनाइस ओहा। जी, जी, जी। तो बस। तो थोड़ा से सुना देते गीत ला। सजनी दीवानी तोर मया म वो, बइहा बरन होगे मन ह मोर। सजनी दीवानी तोर मया म वो, बइहा बरन होगे मन ह मोर। तिरछी नजर तोरे भेदथे बान दिल मा, पीरा उमड़ गे मोरे अंग अंग मा। तहीं मोर जिनगी संगी, तहीं मोर जान होगे, तहीं तो बस गे मोरे रग रग मा। सजना दीवाना तोर मया म गा, बही बरन होगे मन ह मोर। हाँ, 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 बहुत सुंदर गीत। ये गीत में फीमेल वॉइस भी है। ये गीत कौन गाइस आप मन के साथ में? एला मोर एक झन दोस्त है रायपुर में। जी। ओकर मिसेज जो है, जी। मानिकपुरी करके, जी। वो बिचारी गाइस मोर साथ में। जी। मैं पहले बार तो वो गाइस हे, पहले बार महूँ गाए रहें गीत ला। जी। तो हमन गायन दोनों गाना जी, जी। ये एक गीत बहुत अच्छा है। एकर पीछे की, जैसे कि आप मन हा दिलीप भैया ला मिले हो, फिर एला रिकॉर्डिंग करा दे, ओकर पहले नहीं सोचे रहो कि ये गीत ला कैसे टाइप से मैं हा कहाँ कराऊँ इसे? नहीं, ये गाना दरअसल एकाएक होइस हमन के ह। जी, जी, जी। कोई तैयारी नहीं रहिस, कहाँ कराबो, कैसे कराबो। जी, जी, जी। अब मिल गे भैया हा तो करवाई देन ओकरे स्टूडियो में। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। तो जैसे कि एक अउ गीत के बात करन, तोर सो मया हो गे रे, ये गीत के बारे में थोड़ा सा बताते हो। तोर संग मया हो गे रे, ये गीत ला मैं ह बहुत पहले लिखे रहें। जी, जी, जी। बाकी ये ला रिकॉर्डिंग करवाहां के नहीं सोचे रहें। तो गायिका जब गा के देखिस तो मैच हो गे आवाज ओकर बढ़िया। तो दिलीप भैया बोलथे, "यहू गाना ल करबो।" मैं कहिथों, "करो, ठीक है।" तब फिर ये गाना ल जाके करवाना। जी। तो दर्शकों मन ला मैं बताना चाहूँ, ये दोनों तीनों जो गीत है भैया के हाल ही का आने वाला बहुत सारा गीत है, लेकिन अभी ये सब चीज जो गाना के बारे में बताया ना आप मन ला, ये सब यूट्यूब चैनल में मिल जाही। तो भैया, यूट्यूब चैनल में जैसे कि का लिख के आही दर्शक मन जैसे देखही त? यूट्यूब में जैसे कि गाना ला अगर सुनना है ना, तो सजनी दीवानी या तो फिर मोर नाम सर्च करहू संजय घृतलहरे, तो वो आ जाही। जी, जी, जी। तो अउ भैया कि जैसे कि बात करन अभी आप मन के कला क्षेत्र के, तो एकदम से वहाँ से एक गाना लाइन में आए हो, तो का लगत है आप मन ला कि कौन टाइप से यहाँ के कलाकार मन हवय, कौन टाइप से गाना देना चाहिए, कैसे लोगन मन सुनथे, एकर बारे में थोड़ा बताते हो। का है आजकल बहुत सारा कलाकार हो गए, तो आप मन थोड़ा सा बताते कि आप मन ला कैसे? तो गाना तो देखो भाई, ऐसे है कि सब अपन अपन हिसाब से गाना लिखत हे, बनात हे। जी, जी, जी। बाकी छत्तीसगढ़ में मैं देखत हूँ, तो अभी प्यारा प्यारा गीत आत हे, मैं कह नहीं सकत हूँ। जी। बाकी सब कलाकार मन अच्छा है, सब अच्छा गाना बनात हे, और इसने ही बनाते रहे। जी। आगे आप मन के कोई बड़का तैयारी कुछ? अभी तो बड़का तैयारी के कुछ नहीं है। जी, जी, जी। जब मौका मिलही तो देखबो। जी। तो अभी आगे जैसे कि आप मन के अभी आराधना स्टूडियो में रिकॉर्डिंग होने वाला है, फिर आगे आप मन काम कौन से स्टूडियो में करना चाहत हो, कौन ला गाना देना चाहत हो, का है, एकर थोड़ा सा बताते हो। आगे के मोला तो आराधना स्टूडियो भी बहुत अच्छा लगथे, जी, ओकर जी। जो संगीत दे के क्वालिटी है, जी, जी, बहुत जी। बढ़िया है। जी। राजा भैया बेहतरीन रिकॉर्डिंग करथे। जी। मोर पहला पसंद तो अभी वही है। अच्छा, अउ जैसे कि कला क्षेत्र में बात करन तो जैसे कि अनाउंसिंग करे ल गे रहे हो, ओकर बाद डांस वांस भी के कुछ करत रहे हो कि बचपन में जैसे कि? डांस तो मोला बिल्कुल नहीं आय भाई। अच्छा। डांस तो मैं बिल्कुल नहीं कर पाऊँ। अच्छा। हाँ, शुरू से। अच्छा, तो अनाउंसिंग के जस्ट बाद गायकी में आप मन आए हो? हाँ, अनाउंस करत रहे जी। छोटे मोटे मंच में। जी। ओकर बाद गाना तो बहुत सारा मैं वो समय लिखत रहा। जी, जी, जी। फिर ध्यान भी नहीं देत रहे कहाँ गाना वाना करके। जी, जी, फिर जी। बाद में मौका मिलिस, साथ दिस भाई मन एक आध झने। जी, जी। तो होइस ये सब कार्यक्रम। जी, जी। तो जैसे कि बात करत रहेन भैया आप मन के गायकी और कलाकारी के, तो जैसे छत्तीसगढ़ में बहुत सारा कलाकार है, आप मन ला कौन कलाकार अच्छा लगथे? छत्तीसगढ़ में तो कलाकार के कमी नहीं है। जी। छत्तीसगढ़ बहुत सारा कलाकार पैदा करिस। बाकी मोर कहे के एक ठो बात है जी। कि गाना ऐसे गाओ जी। ताकि लोगन ला अच्छा लगे। जी। अभद्र टाइप के गाना मत गाओ। पारंपरिक, हमर जो छत्तीसगढ़ के परंपरा के अनुसार से जो गाना है, जी, जी। वही गीत ला गाओ। जी। ये मैं बोलना चाहत हूँ। जी। और जैसे कि आजकल यूट्यूब के बात करन तो हर एक कलाकार करा एक ठो यूट्यूब है, तो आप मन एकर बारे में कुछ सोचे हो कि? हाँ, यूट्यूब चैनल तो बनाए के सोचे हैं। जी। और बहुत जल्दी यूट्यूब चैनल मोर आ जाही। जी। और अगला गीत मन मोर जी। वही मोरे चैनल में जी। देखे ला मिलही। जी। तो चैनल के नाम आपे मन के नाम से रही? हाँ, चैनल मोरे नाम से रही, संजय घृतलहरे के नाम से रही। जी, जी, जी। हाँ। जी। और जैसे कि नवा नवा कलाकार आथे, जैसे कि आप मन बताए भी हो कि इस टाइप से गाना नहीं वो करना चाहिए, ऐसे करके, है ना? तो और जैसे कि पुराना कलाकार मन है, तो कौन ला सुन के ज्यादा प्रेरित हो, कौन सिंगर मन अच्छा लगथे छत्तीसगढ़ में, कोनो ककरो नाम बताते? मोर तो सबसे पसंदीदा सिंगर जी। गोरेलाल बर्मन जी है। जी, जी, जी। मैं ओकर आवाज ला बहुत पसंद करता हूँ। जी। ओकर गायकी मोला भा जाथे। जी। बहुत अच्छा लगथे। जी। ओकरे गाना ला सुन सुन के ही मैं आज यहाँ तक जी। पहुँचे हूँ। जी, जी, जी। तो अब आज अतके ही बात करबो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस वीडियो कमेंट करके जरूर बताहू। भैया के सबो गाना के लिंक मैं हा डिस्क्रिप्शन में नीचे डाल दे रही हूँ, और चैनल जैसे भैया के बन जाही तो ओकरो लिंक मैं डाल दे रही हूँ, तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करू, और हमरो चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब जरूर करू। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।